My name is Samna Memon and I'm the chairperson of Female in Sindh Educational Welfare Association of. सब खां पहिरियां मां इंट्रोडक्शन करायां असांजी तंज़ीम जो सिंध एजुकेशन वेलफेयर एसोसिएशन आहे छा, उनजो कमु छा आहे, उनजो विजन छा आहे, उनजो मिशन छा आहे। सभ खां पहिरियां तंज़ीम जो पस मंज़र मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त दुनिया जे तरक़ी याफ़्ता क़ौमनि जे तरक़ी जो दारोमदार उतां जे तरक़ी याफ़्ता तालीम माहौल उहो ई सभु आहे जो तालीम याफ़्ता क़ौमनि इक़्तिसाद सियादी समाजी जे मैदान में हैरत अंगेज़ तरक़ी करे त सिर्फ़ु पाण खे सुख आराम जो तोहफ़ो फ़राहम कयो आहे, बल्कि पंहिंजी मान मर्तबे खे बि बुलंद कयो आहे। दुनिया जे नक्श ते नवाज़ फेराए त अहिड़ी तरह जे क़ौमनि जा केतिरा ई मिसाल मिलंदा जेके कुझु वक़्तु अॻु में त जहालत बुख हुई, ज़िंदगी जी ॿाट ऊंधाए वाट ते इल्म जे लाट खणी हलणु लॻा, तॾहिं जिन्हनि खे ज़िंदगी जे हर मैदान में तरक़ी जूं राहूं अचणु लॻियूं ऐं उहे ॾाके ॿ ॾाके पंहिंजे तरक़ी मंज़िलूं तइ कंदा ऐं अचण में उहे दुनिया जे तरक़ी याफ़्ता क़ौमनि जे सिफ़ में शामिलु थी विया। उन्हनि ॻाल्हियुनि खे नज़र में रखंदे पंहिंजे इलाइक़े में इल्म जे वाधारे लाइ हिकु तंज़ीम जोड़ी वई जंहिंजो नालो सकरन एजुकेशन वेलफेयर एसोसिएशन ठवा रखियो वियो। हिन तंज़ीम जो वजूद मार्च महीने साल 1983 में रखियो वियो। हिन तंज़ीम जो इल्मी अदबी समाजी सक़ाफ़ती तंज़ीम आहे जंहिं कंहिं फ़र्द वाहिद या कंहिं सियासी ग्रुप सां को वास्तो न आहे। असां उहो चाहियूं था त जेको बि पंहिंजे वसर आहिर पुॼी सघे ओतिरो ई पंहिंजे इल्म ऐं अदब जी ख़िदमत करे सघूं। तंज़ीम जो ख़्वाबु उहो आहे त तरक़ी याफ़्ता बाइख़्तियार इंसाफ़ थी बदल मुआशिरो क़ाइमु करण ते जीअं आम माण्हू जे इंसाफ़ ताईं रसाई मुमकिन थी सघे। तंज़ीम जो मिशन घटि तरक़ी याफ़्ता कम्यूनिटी खे बाइख़्तियार बनाइण ऐं पाइदार तरक़ी लाइ कोशिश वठणु। तंज़ीम जो मोल ऐं मिठा बुनियादी सहूलतनि तालीम सिहत ऐं समाजी ख़िदमतनि ताईं रसाई, औरत जे फ़लानी ऐं तरक़ी, जदीद तंज़ीम ऐं हुनर खे हथु वठणा आहिनि, नौजवाननि खे जदीद हुनर ऐं सिख्या मुहैया करणु, ज़राअत जी तरक़ी, कुदरती आबशारनि खे मुंहुं ॾियण लाइ तरबियतूं करणु, माहौल जी आलूदगी खे ख़तमु करण लाइ कोशिशूं करणु, गुरबत घटाइण लाइ क़दम करणु। उन खां पोइ ट्रेनिंग ऐं मैनेजमेंट जे फाइनेंशियल ट्रेनिंग खे करायूं वयूं। तंहिंमें मुनफ़ी तरक़ी जेका थी रिसर्च एंड एडवोकेट कई वई, रिकॉर्डिंग ऑफिस मैनेजमेंट ऐं प्रपोज़ल राइट सेवा जेको 1983 खां स्टार्टिंग 2021 ताईं जेके बि एक्टिविटीज़ थी रहियूं उनमें काफ़ी एक्टिविटीज़ में जेका अॼु सर सादुकुल्ला जे किताब जे मुहरत ताईं उहे सारियूं एक्टिविटियूं जेके बि आहिनि उहे स्टार्टिंग 1883 खां 2022 ताईं ऐं इंशाअल्लाह असांजो अॻियां बि उहो ई विजन रहंदो। तंज़ीम जा जेके असांजा प्रोजेक्ट जेके फाइनलाइज़ थिया आहिनि उहे ड्रेनेज सिस्टम रेगुलेशन पक्का प्रोजेक्ट हिसनाबाद कॉलोनी सकरन में कयो वियो। उनखां बाद कंप्यूटर सेंटर लागत जेको उते सकरन में कयो वियो। उन खां पोइ असां साफ़ पाणी जो मनसूबो उते ठाहियो वियो सेवा जे तरफ़ खां। आर्ज़ी लर्निंग सेंटर तालुका सकरन में जेको ठाहियो वियो। औरतुनि खे बाइख़्तियार बणाइण लाइ रोली ट्रेनिंग सेंटर जो क़याम तालुका सकरन में उहो बि साल 2013-2014 ताईं उहो बि सकरन में कयो वियो हो, जंहिंमें असां सां काफ़ी डिपार्टमेंट जेके इदारा एन जी ओ सां रिलेटेड असां सां उन्हनि जी सहकार रही आहे। डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट शहीद बेनज़ीराबाद, साफ़को, SPO, TVO, सीडा, SGA रस्का, नवाब शाह समाजी तरक़ियात इतिहाद, सिंध एजुकेशन फाउंडेशन ऑफ यू, WWF, CSSP, USAID जो जेको असां सां गॾु ज़्यादा ताउन रहियो आहे, एम्बेसी ऑफ जापान, एम्बेसी ऑफ गवर्नमेंट, नेफ्टेक, BBSYDP, एग्रीकल्चर डिपार्टमेंट, NDF, सिंधी कार फार्मर सोसाइटी, NSDH एंड CHT। त इहे जेके बि असां सां ताउन रही आहे असांजा उन सां असां गॾोगॾु जेके बि असांजा प्रोजेक्ट काफ़ी इन जे मुतहत असांजा प्रोजेक्ट कंप्लीट कया विया आहिनि ऐं जेको असां इंशाअल्लाह अॻियां बि असांजी कोशिशि जारी रहंदी। थैंक यू वेरी मच।